उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सरगुजा विकास प्राधिकरण के पहली बैठका म होइन शामिल। किहिन कि आदिवासी बहुल क्षेत्र के विकास म प्राधिकरण के हवे विशेष भूमिका। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में आज जशपुर में सरगुजा विकास प्राधिकरण के पहली बैठक संपन्न होइस। एमा मुख्यमंत्री अरुण साव, कृषि मंत्री रामविचार नेताम, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल, राजस्व मंत्री टंकराम वर्मा और श्रम मंत्री लखनलाल देवांगन, राज्य सरकार के महत्वपूर्ण मंत्रिमंडल के सदस्य मन शामिल होए। ए बैठक में मुख्यमंत्री ह किहिन कि सरगुजा विकास प्राधिकरण के माध्यम से स्थानीय क्षेत्र में जो भी विकास के जरूरत हे, ओला ध्यान में रख के विकास योजना बर धनराशि स्वीकृत करे जाही। संगे संग निर्धारित समय सीमा के भीतर सब प्रकार के विकास कार्य ला पूरा करे बर भी अधिकारी मन ला जवाबदेही तय करे जाही। उनकर कहना रहिसे कि भाजपा सरकार के पिछला कार्यकाल में भी सरगुजा विकास प्राधिकरण और बस्तर विकास प्राधिकरण के माध्यम से आदिवासी बहुल क्षेत्र में विकास कार्य ला तेज गति से पूरा करे में काफी मदद मिले रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर में पत्रकार मन ले चर्चा करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय के कहना हवे कि भारतीय जनता पार्टी की पिछली सरकार में बस्तर और सरगुजा विकास प्राधिकरण के गठन होए ले स्थानीय लोगन मन ला मिले रहिसे अब्बड़ अकन फायदा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के कहना है कि राज्य में भाजपा के सरकार बने के बाद बस्तर और सरगुजा विकास प्राधिकरण के पुनर्गठन से ये आदिवासी बहुल क्षेत्र में विकास के काम में गति आए हे। आज जशपुर में सरगुजा विकास प्राधिकरण के पहला बैठक में मुख्यमंत्री ह किहिन कि ये प्राधिकरण के जरिए क्षेत्र में आदिवासी मन के आवश्यकता के अनुसार विकास कार्य ला तेज गति से लागू करे जाही और ओखर बर धनराशि के कोई कमी नहीं होन दे जाही। उनकर ये भी कहना रहिसे कि आदिवासी क्षेत्र में स्थानीय जरूरत ला समझे बर यहीं के प्रतिनिधि मन जोन प्राधिकरण में काम करथे, ओकर से बेहतर व्यवस्था विकास बर अउ कोनो दूसर नहीं हो सके। सरकार बनने के बाद प्राधिकरण का पुनर्गठन हुआ है और आज सरगुजा विकास प्राधिकरण का पहला बैठक जशपुर जिले से प्रारंभ कर रहे हैं। और वहाँ पर एक मयाली करके जगह है, बड़ा ही सुंदर जगह है, पर्यटन स्थल है। वहाँ पर विश्व का सबसे बड़ा शिवलिंग भी स्थापित है, तो वहाँ से शुरू कर रहे हैं। और जिस तरह से 15 साल हमारी सरकार थी डॉक्टर रमन सिंह के नेतृत्व में, तो उन्होंने सरगुजा और बस्तर, जो आदिवासी बहुल क्षेत्र है, वहाँ पर विकास को फोकस करने के लिए प्राधिकरण का गठन किया था। और इस समय हम लोग पुनर्गठन में, पिछली सरकार में अध्यक्ष जो मुख्यमंत्री होते थे हमारी सरकार में, उसको हटा के विधायक को बनाए थे। और हमको लगता है कि पिछले 5 साल प्राधिकरण में ठीक से काम भी नहीं हुआ, लेकिन अब रायपुर दक्षिण लगातार भारतीय जनता पार्टी का रहा है। वहाँ से पराजय योद्धा श्री बृजमोहन अग्रवाल जी आठ बार विधायक रह चुके हैं और अभी पिछले 2023 के विधानसभा चुनाव में 65,000 से भी ज़्यादा मतों से वो जीते हैं। और निश्चित रूप से जो हमारे प्रत्याशी हैं सुनील सोनी जी, पूर्व सांसद रहे हैं और भारी मतों से उसको जीतेंगे। उनकर ये भी कहना रहिसे कि भाजपा के पिछला सरकार के कार्यकाल में भी बस्तर और सरगुजा विकास प्राधिकरण के जरिए स्थानीय ग्रामीण क्षेत्र में विकास के काम तेज गति से लागू होए रहिसे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर दक्षिण विधानसभा उपचुनाव में भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार सुनील सोनी के खिलाफ में कांग्रेस हाईकमान ह रायपुर के पार्षद आकाश शर्मा ला बनाइस हावे अपन प्रत्याशी। रायपुर दक्षिण विधानसभा क्षेत्र में होने वाला उपचुनाव बर भाजपा के डहार ले सुनील सोनी ला प्रत्याशी घोषित करे के बाद कांग्रेस से भी पार्षद आकाश शर्मा ला उम्मीदवार घोषित करे गे हे। एखर बाद कार्यकर्ता मन में काफी उत्साह देखे बर मिलिस। आकाश शर्मा के नाम के घोषणा जैसे ही कांग्रेस हाईकमान डहार ले आज करे गिस, ओकर बाद उनकर परिचित और समर्थक मन आपस में मिठाई वितरण करके खुशी के इजहार करिन। यह मौका में आकाश शर्मा के कहना रहिसे कि वह निश्चित रूप से चुनाव में अपन पूरा शक्ति और सामर्थ्य के साथ में लड़े के प्रयास करही, जेखर से कांग्रेस के प्रतिष्ठा में कोनो कमी झन रह जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ विधानसभा से लगे हुए दोंदे अउ मटिया गांव में अवैध स्टोन क्रशर के चलत हे अवैध खुदाई। गांव वाले मन ह प्रशासन से कार्रवाई के करिन हवे मांग। छत्तीसगढ़ विधानसभा भवन से केवल 8 से 7 किलोमीटर दूर बलौदाबाजार रोड स्थित डोरदे और मटिया गांव में अवैध चूना पत्थर के खुदाई के काम लगातार बढ़त जात हे। यहाँ अवैध चूना पत्थर खनन करने वाला मन के हौसला इतना बुलंद है कि ड्रिल मशीन से होल करके, भारी विस्फोटक सामान के उपयोग करके भी यहाँ ब्लास्टिंग करके भी पत्थर के काम चलाए जात हे। मटिया स्थित क्रेशर संचालक के देखरेख में अवैध खनन के काम धड़ल्ले से चलत हे, जेमे गांव के युवा मन भी उनकर सहयोग करत हें। इस संबंध में प्रशासन से शिकायत करे जा चुके हे, लेकिन एकर बाद भी अभी तक कोई कार्रवाई नहीं होए हे। क्रेशर के संचालक के बिना पर्ची के लोगन मन पत्थर खरीदत हें और स्वयं के वाहन से एकर उपयोग करके हर दिन हजारों टन चूना पत्थर के अवैध कारोबार के संचालन यहाँ होवत हे। इस संबंध में भारतीय जनता युवा मोर्चा के धरसीवा मंडल के पूर्व उपसरपंच और धरसीवा मंडल के प्रभारी सूरज टंडन ह प्रशासन से मांग करे हें कि क्रेशर संचालक के खिलाफ कानूनी कार्रवाई जल्द से जल्द शुरू करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश भर के शिक्षक मन ह हर जिला मुख्यालय म 24 अक्टूबर ले करही धरना प्रदर्शन। शिक्षक संघर्ष मोर्चा के बैनर तले होही आंदोलन के शुरुआत। छत्तीसगढ़ शिक्षक संघर्ष मोर्चा के बैनर तले आयोजित हड़ताल म 24 अक्टूबर के प्रदेश भर के शिक्षक मन शामिल होए के संकल्प ले हें। एखर सेती शिक्षक मन सामूहिक अवकाश के आवेदन भी अपन अपन स्कूल म जमा कर चुके हें। 24 अक्टूबर के प्रदेश के शिक्षक एलबी संवर्ग ह सामूहिक अवकाश लेकर के अपन मांग के ऊपर प्रदर्शन करही और रैली निकाले की भी घोषणा करे हे। इस संबंध में मुख्यमंत्री, शिक्षा मंत्री, शिक्षा सचिव और संबंधित अधिकारी मन ला ज्ञापन सौंपे के भी कार्यक्रम रखे गे हे। शिक्षक मोर्चा के प्रदेश संयोजक संजय शर्मा, वीरेंद्र दुबे, मनीष मिश्रा, विकास राजपूत मन किहिन कि प्रदेश के एलबी संवर्ग के शिक्षक मन ला जब तक के नौकरी में गारंटी लागू नहीं करे जाही, तब तक के ओमन के भविष्य सुरक्षित नहीं होही, संगे संग वेतन के विसंगति भी दूर नहीं हो पाही। यही पाय के शिक्षक एलबी संवर्ग के लोगन मन अपन मांग ला लेकर के 24 अक्टूबर के सामूहिक अवकाश लेही और रैली निकाल के राज्य सरकार से मांग करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर म कांग्रेस नेता के ऊपर गोली चलाने वाला आरोपी अउ ओकर दू झन साथी मन ला पुलिस ह करे हवे गिरफ्तार। ओकर तीर ले रिवॉल्वर अउ जिंदा कारतूस बरामद करे गे हवे। बलरामपुर जिला के शंकरगढ़ थाना क्षेत्र के अंतर्गत परेवा गांव में कांग्रेस नेता के भाई वासुदेव किसान पर गोली चलाए के मामला में दो आरोपी मन ला गिरफ्तार करे में पुलिस ला सफलता हासिल होए हे। आरोपी मन घटना ला अंजाम दे के बाद गांव से फरार हो गे रहिन, जेमन ला पूछताछ के आधार में जानकारी मिले के बाद आज पुलिस डहार ले गिरफ्तार कर ली गिस हे। एमन के पास से देसी रिवॉल्वर, दो जिंदा कारतूस, मैगजीन और मोबाइल फोन सहित मोटरसाइकिल भी जब्त करे गे हे। ये घटना शंकरगढ़ थाना क्षेत्र के परेवा गांव में होए रहिस हे, जहां बीते शनिवार के दो नकाबपोश आरोपी मन मोटरसाइकिल में सवार होकर के किसान वासुदेव यादव के ऊपर गोली चला दे रहिस। एखर बाद घायल किसान ला स्थानीय स्वास्थ्य केंद्र में इलाज बर भर्ती कराए गे रहिस हे, जहां से ओला अंबिकापुर के मेडिकल कॉलेज में भर्ती कराए गे हे। ये 19 तारीख को लगभग शाम के घटना ये जो हुई थी, वो शंकरगढ़ के परेवा गांव में हुई थी, जहां पर एक किसान था, उस पर दो नकाबपोश व्यक्ति जो है बाइक में आकर उसके ऊपर गोली चलाकर जो है फरार हो गए थे। उसी तारतम्य में हमारी पुलिस ने इसमें लगातार वर्कआउट करते हुए, पूरी रात भर वर्कआउट करते हुए चार आरोपियों को गिरफ्तार करने में हम लोगों को सफलता मिली, जिसमें दो आरोपी, जो मुख्य आरोपी, जिन्होंने एक ने बाइक चलाया था और एक ने जिसने गोली चलाई थी और जो घटना में शामिल थे, उनको गिरफ्तार करने में सफलता मिली। और एक व्यक्ति जिसने ये आरोपी को भागने में मदद की थी, उसे भी गिरफ्तार करने में हमें सफलता मिली है। और एक व्यक्ति जिसने ये जो पिस्टल जो है, जिससे जो है पूरी घटना को अंजाम दिया गया था, वो पिस्टल को भी बरामद कर कर वो व्यक्ति को भी जो है जिसने ये पिस्टल प्रोवाइड की थी, उसके भी गिरफ्तार कर लिया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मनेन्द्रगढ़ जिला के चिरमिरी इलाका म नशा के अवैध कारोबार म शामिल पांच झन आरोपी मन ल पुलिस ह करिस हवे गिरफ्तार। नशा के दवा अउ इंजेक्शन ल घलो उकर तीर ले जब्त करे गे हवे। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के चिरमिरी थाना क्षेत्र में नशा के अवैध कारोबार में लिप्त पांच आरोपी मन ला गिरफ्तार करके जेल भेज दे गे हे। नशा के कारोबार में नकेल कसे बर पुलिस अधीक्षक डहार ले लगातार यहाँ अभियान चलाए जात हे। यही अभियान के तहत अवैध नशीला दवा, इंजेक्शन आदि कतको जगह में बरामद भी करे गे हे। साथ में ये कारोबार में इस्तेमाल होने वाला मोटरसाइकिल सहित दूसर गाड़ी ला भी जब्त करे के कार्रवाई करे गे हे। इस संबंध में पुलिस अधीक्षक चंद्रमोहन सिंह ह बताइन कि सीमावर्ती इलाका होए के सेती यहाँ दूसर राज्य से भी नशा के अवैध कारोबार के शिकायत लगातार मिलत रहिथे। यही कड़ी में कार्रवाई करते हुए आरोपी मन ला आज पूछताछ के बाद जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला के साजा म एक ठन दुकान ले लाखों के सामान होइस चोरी। पुलिस ह सीसीटीवी कैमरा के वीडियो ले आरोपी मन के विषय म लेवत हवे जानकारी। बेमेतरा जिला में बीते दिनों साजा के सबसे बड़े व्यापारी के दुकान जैन स्टोर में लाखों रुपए के चोरी की घटना सामने आए रहिस हे। रात के करीब 2 बजे चोर मन दुकान में सेंध मार के वहां रखे कीमती सामान ला चोरी करके फरार हो गए रहिन। शटर के ताला भी टूटे रहिस हे, जहां से चोर मन अंदर घुस के वहां से सामान लेके गायब हो गए रहिन हे। दुकानदार के कहना है कि दुकान में करीब 5 लाख रुपए नकदी के साथ में दूसरे कीमती सामान भी रखे रहिस हे। वहीं सीसीटीवी कैमरा में चोर मन चोरी करे के बाद काफी रकम मिले से खुश होकर के डांस करत भी देखे गए रहिन हे। इस संबंध में फिलहाल पुलिस डहार ले सीसीटीवी के फुटेज के जांच करे जात हे। एखर आधार पे आरोपी मन के तलाश भी शुरू कर दे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा क्षेत्र म कनकी विद्यालय ले 11 झन शिक्षक मन ह दिल्ली में प्रशिक्षण कार्यक्रम म होइन शामिल। शिक्षक मन ह छत्तीसगढ़ी संस्कृति के प्रस्तुति घलो प्रस्तुत करिन उहाँ, जेला मिलिस हवे भूरी भूरी प्रशंसा। दिल्ली म केंद्र सरकार डहार ले संचालित सांस्कृतिक स्रोत अउ प्रशिक्षण केंद्र डहार ले शिक्षक मन बर 14 से 18 अक्टूबर तक के पुनश्चर्या पाठ्यक्रम के आयोजन करे गिस। एमा अलग-अलग राज्य के सांस्कृतिक प्रस्तुति भी होइस हे, जेमा छत्तीसगढ़ के पारंपरिक नृत्य भी देखे बर मिलिस हे। छत्तीसगढ़ के सांस्कृतिक धरोहर ला सीआरटी दिल्ली में प्रदर्शित करे बर अन्य राज्य के शिक्षक मन काफी प्रोत्साहित करिन और ओकर काफी स्वागत भी करिन। ये कार्यक्रम म छत्तीसगढ़ से रामजी निषाद, जउन कि शासकीय उच्च माध्यमिक विद्यालय खरोरा के व्याख्याता हैं, उनकर संग म 11 शिक्षक मन भाग ले रहिन हे। कनकी गांव के स्कूल के व्याख्याता रामजी निषाद ह छत्तीसगढ़ के सांस्कृतिक धरोहर प्रस्तुत करे बर आयोजक मन ला शुभकामना भी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो। तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेस, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।